इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय प्रेजेंटेड बाय किसका फिल्म। आगे दाब देतौगे छौड़ी गालावा गे, दाब देतौगे छौड़ी गालावा गे। कहीं भतार के तो गलवा गे, कहीं भतार के तो गलवा गे। मारी मारी खींच लेतौ खालावा गे, मारी मारी खींच लेतौ खालावा गे। कहीं भतार के तो गलवा गे, कहीं भतार के तो गलवा गे। नाई हर नागरिया सुन गे छौड़ी देतौ न तोरा काम गे। सब दिन मिलतौ सुन गे गोरा की ससुर में आराम गे। नाई हर नागरिया सुन गे छौड़ी देतौ न तोरा काम गे। सब दिन मिलतौ सुन गे गोरा की ससुर में आराम गे। आगे ओरा हना देतौ गाँव महलावा गे, ओरा हना देतौ गाँव महलावा गे। कहीं भतार के तो गलवा गे, कहीं भतार के तो गलवा गे। मारी मारी खींच लेतौ खालावा गे, मारी मारी खींच लेतौ खालावा गे। कहीं भतार के तो गलवा गे, कहीं भतार के तो गलवा गे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आगे चाले आ चालान काहे सुन गे गोरा की लेनी तू बादा लगे। इज्जत भरल तोरे जिंदगी हो गेलौ का बाड़ा गे। आगे चाले आ चालान काहे सुन गे गोरा की लेनी तू बादा लगे। इज्जत भरल तोरे जिंदगी हो गेलौ का बाड़ा गे। आगे कुंदन पूछतौ न हलावा गे, मुँह के से पूछतौ न हलावा गे। कहीं भतार के तो गलवा गे, कहीं भतार के तो गलवा गे। आगे दाब देतौगे छौड़ी गालावा गे, दाब देतौगे छौड़ी गालावा गे। कहीं भतार के तो गलवा गे, कहीं भतार के तो गलवा गे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।